हिन वक़्तु मुंहिंजा दोस्त प्रिंसटन यूनिवर्सिटी मां गुज़रां पियो ऐं सॼो ॾींहुं अॼु पंधु कयो आहे। बाक़ी पौणा ॿ कलाकनि में पंहिंजी मंज़िल ते पहुचबो ऐं ज़रूरु तव्हांखे थोरो ॿुधाईंदो हलां त अब जड़ वतां आ ॿियूं सभु सगर साथ जा नींहं ॻनंदी ना सा मुंहिंजी पवंदी मामरे। हीउ रस्तो सवलो न आहे। तव्हां अंदाज़ो करे सघो था भिटाई जा बैत रिसाले में पढ़णु या जेका मूवमेंट असीं किताबनि में पढ़ूं था या फिल्मनि में ऐं डॉक्यूमेंट्री में ॾिसूं था उन में ऐं अमली तौरु कमु करण में काफ़ी फ़र्क़ु आहे। हिन वक़्तु सिंध जूं हालतूं सुठियूं न आहिनि। हीउ शेख रशीद सम्झे थो त हू सिंध खां भुॻड़नि जी मुठ ऐं उनखे ईअं पिया चॿाईंदा ऐं खाईंदा। काबिल ऐं कश्मीर ॿिन्ही में नाकाम थी चुका आहिनि। हाणे हू कराची ऐं सिंध ऐं इहे जेके पंहिंजूं ऊट बटांग ॻाल्हियूं कनि था उन में हू सम्झनि था त हू कामयाबु वेंदा, कतई कामयाबु न वेंदा। कुझु ॾींहं अॻु में मूंखे मुंहिंजे दोस्त लिखियो त साईं सिंध जो अवाम जेको आहे उहो मुतहद आहे पर असांजे अॻुवाणनि में हाल न आहे। इहा ॻाल्हि मूं हिन वक़्तु महसूसु कई। मूंखे एक्सपेक्ट न हुयो या उमेदु न हुई त सिंध जा माण्हू एतिरो मूंखे मोहबत ऐं प्यार ऐं एॾो सॾु ॾींदा। उन्हनि ॻाल्हियुनि खे ॾिसी मुंहिंजो हौसलो वधी वियो ऐं हिन खां बि अॻिते पाण खे अहम ऐं बुनियादी क़दम खणणा आहिनि। सिंध जे लाइ दोस्तनि खे तयारु रहणु खपे, मायूस न थियनि। वरी इहा ॻाल्हि कंदुसि। असां इहो छो त मूं जेको रस्तो वरितो आहे हिकिड़ो बैत काफ़ी असांजा अदीब या ॿिया सियासी अॻुवान पढ़ंदा आहिनि। अखि उल्टी धार वहूं उबतो आम सी जे लहवारो लोक वहे तूं ऊंचो वह भार मंझा नूच निहार त पंधु पासे भरियो। हीउ पंधु निबिरी वेंदो। पर हिन में मूं जेके रिफ्लेक्शन कया आहिनि, जेके सोचूं ऐं ख़्याल पंहिंजे लिखिया आहिनि ऐं मन में ओरिया आहिनि ऐं अञा उन्हनि खे मां लिखंदुमि। राति बि हिते बुद्धिस्ट जेको स्टेचू जिते टेम्पल वटि मां रहियुमि उन्हनि बुद्धिस्टनि असांजी वॾी ख़िदमत कई। उन्हनि खे शाबस आहे। उन्हनि खे इहा बि ॻाल्हि ॿुधाई त असांजे सिंध जो जॾहिं ऑफिशियल को रिलीजन रहियो आहे त उहो बुद्धिज़म ई रहियो आहे ऐं बुद्धिस्ट बि पुरअमन माण्हू रहिया आहिनि ऐं असांखे बि पंहिंजी जदोजहद पुरअमन तरीक़े सां ऐं साईं जीएमस जे फ़िलसफ़े जे मुताबिक़ हलाइणी आहे। इंटरनेशनल जेके हालतूं आहिनि हीअ वरी असांखे हिकिड़ो तारीख़ में वॾो मौक़ो मिले पियो। छाकाणि त तव्हां पाण ॾिसो पिया त चाइना पाकिस्तान में कहिड़े तरीक़े सां ख़ासि तौर ते सिंध ऐं बलूचिस्तान में ऐं होॾां पंहिंजो गिलगित ऐं बल्तिस्तान में जहिड़े तरीक़े सां पंहिंजा पेर ॼमाए पियो उन वक़्तु असांखे बि अखियूं पटणु घुरिजनि। सिंधियुनि खे तमामु जेका आहे सा वक़्तु गुज़रण खां पोइ वरी ॻाल्हि सम्झ में ईंदी आहे। असांजे अदीबनि खे इहो ॾिसणु खपे त शेख अयाज़ एॾो वॾो शाइर पर जॾहिं हुन वाइस चांसलरी क़बूलु कई इहा ई संदसि वॾे में वॾी मिस्टेक हुई। हिन वक़्तु वरी अदीब पीपुल्स पार्टी खे अदीब कुल्हो पिया ॾियनि। इहो सुठो अमल न आहे। उनखे सोचणु खपे। बिलावल भुट्टे खे न सिंधी अचे न सिंध जे सूरनि खे सम्झे। हेॾा असांजा जेके प्यारा नौजवान गुम लॻा पिया आहिनि। छा उन्हनि जे बारे में हुन को क़दम खयो आहे? हू ख़ुदि बि ह्यूमन राइट्स कमेटी जो चेयरमैन आहे। कॾहिं तव्हां उनजे वातां का अहिड़ो को अमल, अहिड़ी का जुस्तजू, अहिड़ो को क़दम ॾिठो या हीअ असांजा आदि मिलिया? हीअ जेके आहियूं असां इन हिसाब सां असां रुॻो पंहिंजी पज़ीराई था कयूं। अमर जलील साईं जे लाइ खणी उन्हनि वञी ॻाल्हायो पर छा थियो आहे?
या असांजो साईं ताज जो साहब बि वञी उते मिलियो सारंग त छुटी आयो, पर ॿिया बि छुटा पंहिंजे साम्हूं कॾहिं छॾीनि था कॾहिं बंदि था कनि। असांखे इहो सोचणु खपे त इन अमल खे कीअं रोकरायूं। इन अमल में सभिनी अमल ते जेकॾहिं असां हिकु आवाज़ न थींदासीं, हिकु जहिड़ो क़दम न खणंदासीं त हीअ असांखे पीपुल्स पार्टी खपाईंदी रहंदी। त हिकिड़े पासे इहा पीपुल्स पार्टी आहे, ॿिए पासे ही इमरान ख़ान आहे। ऐं असांजा सिंधी उहो बि नथा सम्झनि त इमरान ख़ान असांखे छा ॾिनो आहे। ऐं ॿिया ही जीडे वारा आहिनि। हीअ ॻाल्हियूं आउं बार बार रिपीट छो पियो करियां, सिंध जे कारकुननि खे इहा ॻाल्हि उन्हनि खे ज़हन में आणणु थो चाहियां त इहे असांजे लाइ उमेदु न आहिनि, पाण खे पंहिंजो रस्तो वठिणो आहे। उहो रस्तो कहिड़ो आहे? उहो थोरो ॾुखियो आहे ऐं थोरो खणी देरि थींदी, पर देरि सवेर असांखे पंहिंजो उहो रस्तो झलणो पवंदो ऐं उन में खणी 2 क़दम पोइ ते हटी करे वरी असीं 4 क़दम अॻिते वधंदासीं। हिन वक़्तु जेका ही 2 नुक़्ता आहिनि, ह्यूमन राइट्स जी ॻाल्हि ऐं जेका क्लाइमेट चेंज जी ॻाल्हि, इहा हिकमत अमली आहे असांजी। छाकाणि त आज़ादी बि इंसाननि जो हक़ु आहे। ईअं न सम्झो त मां सिंध जी आज़ादी जी ॻाल्हि नथो करियां। सिंध जी आज़ादी जी ॻाल्हि बि उहा पहिरीं आहे सभिनी खां, पर उन जे लाइ हिकमत अमली, रोड मैप खपे, रस्तो खपे, तरीक़ो खपे। बाक़ी ईअं सिर्फ़ु चवण सां ऐं वरसियूं मल्हाइण सां ऐं ॾींहं मल्हाइण सां ऐं साॻियुनि तरीक़नि सां असां नथा रस्तो कढी सघूं। हिन वक़्तु जेको असां पंधु कयो आहे, इन में मुख़्तलिफ़ माण्हुनि सां मिलिया आहिनि। उन में असांखे जी जेका इंटरेक्शन थी आहे तमामु घणी थी आहे, पर असां पंहिंजे दुश्मननि खे सभु ॻाल्हि उन्हनि खे नज़र में रखंदे सभु ॻाल्हियूं इन सोशल मीडिया ते या लिखत में न आणींदासीं। असां पंहिंजे हिकमत अमली सां पंहिंजी ताक़त, पंहिंजी कुवत ठाहींदा अॻिते वधंदासीं। तॾहिं ई असां पंहिंजे सही रस्तो जोड़े सघंदासीं। ऐं मुंहिंजी तव्हांखे गुज़ारिश आहे त नेगेटिविटी खां ऐं उन्हनि ॻाल्हियुनि खां पासो ऐं पंहिंजे मुस्बत सोच सां, मुस्बत अमल, जीअं लतीफ़ साईं चयो आहे, जे हू ओगण कनई तूं गुणाईंगनि, पांद झलियो तूं पिन हिन सुहारे संग में। भले केरु असां सां कहिड़ो बि तरीक़ो करे, पर पाण खे पंहिंजे गुण, अख़लाक, सलाहियतनि सां अॻिते वधिणो आहे। हाणे ऐं रस्तो झलियां, छाकाणि त हिते अॻियां वरी रस्तो सोढ़ो थींदो त पोइ वरी ट्रैफ़िक जे करे पुछायूं, वरी सुभाणे कचहरी कंदासीं। ईंदड़ 3 ॾींहं मुंहिंजा मुसलसल पंधु हूंदो, को प्रोग्राम कोन्हे। 15 तारीख़ ते असांजो हिकिड़ो ख़ासि प्रोग्राम आहे फिलेडेल्फिया में, उतां वरी तव्हां सां हाल अहिवाल थींदा। सदाईं गॾु, GS सिंध।